में सुनरी देखी जब लयदार लोग बैठे तो मियाज बन जाना कोट दब खाली कि चुनरी में सुनरी के रूप गोरे गोरे हाँ रूप गोरे गोरे देखी कौन भैया ए रोका सुमन भैया हीरोवा ब्यास के गाना हो दुनिया कुछ भी हो जाए लेकिन क्या करिएगा एक्सेप्ट करना पड़ेगा कि चुनरी में सुनरी के रूप गोरे गोरे दिक्कत सेटिंग बा कि चुनरी में सुनरी के रूप गोरे गोरे हाँ रूप गोरे गोरे तो देवी माई के देखली हाँ सपना में देवी माई के देखली हाँ सपना में चुनरी में सुनरी के रूप गोरे चुनरी में सुनरी के रूप गोरे गोरे हाँ रूप गोरे गोरे देवी माई के पार हो जाएगी भाई हो ये राजा भैया की ओर से पुरस्कार आई दरबार में गोइल हमरा ओर से माई अनगिनत रुपया देश हमरा के ऐसे कहे के बा आई के बैठ गइल मैया के लगावा अल्लाह लाहे पूछिया डोलावत रहे बाघावा ए आई के बैठ गइल मैया जी के लगावा पूछिया डोलावत रहे माई के बाघावा और मैया बनी अंगनाई है दुआरी अबो मैया बनी अंगना लागो दुआरी अबो दुआरी अबो तो देवी माई के देखनी है सपना में देवी माई के देखनी है सपना में भोरे भोरे गोलू कहे के बा लागो रह बाजो तया जन बाजो मैया दुलरी के आंगन बाजो तया जन बाजो मैया दुलरी के आंगन फेर साल सैया हमरो के ले चली दुर्गा पंडाल सैया हमरो दुर्गा पंडाल सैया हमरो के ले चली बाजो तया जन बाजो मैया दुलरी के आंगन बाजो तया जन बाजो मैया दुलरी के आंगन फेर साल सैया हमरो के ले चली दुर्गा पंडाल सैया हमरो मैया के दुनिया लीला देखिए बहुत सारा पुरस्कार आशीर्वाद भक्त कह करे कि भाग्य से भगवती के द्वार के हो जाला हार ही
या नहीं देता चिड़ैयों के बुझा तो भाग से ये भोजपुरी का टीम बैठा है बागी बलिया उत्तर प्रदेश से गोलू जी का पूरा टीम मेरा भाई सब लोग बैठे हैं गजब का एनर्जी है मजा आ जाता है तो भाग से भगवती द्वार के उजाला इतना नहीं बची रही है बुझाला और का हर बाजो पाया जन बाजो मैया तुलरी के आंगन देखिए चौगुन में के अस्थिर होखल जाला दुगुन में भी के अस्थिर होखल जाला बाजो पाया जन बाजो मैया तुलरी के आंगन मैया दुलरी के आंगन साल सैया हमरो के ले चली दुर्गा पंडाल सैया हमरो दुर्गा पंडाल सैया हमरो के ले चली दुर्गा पंडाल सैया हमरो के ले चली अरे दिया ड्राइवर बोल दी सच्चे दरबार की